सागठिया परिवार मांथी एक भजनानंदी वाघा भाई नी पाछळ आपणे सुंदर मजानी संतवाणी थई। भजनो गजलो मने एक गजल याद आवी गई वाघ भाई प्रसंग ने अनुलक्षीने। तुम्हारे शहर का मौसम बड़ा सुहाना लगे। आ शेर नहीं पर काया नु शेर। जयदीप भाई बोला यही वफा का सिला है। इधर ऊपर तुम्हारे शहर का मौसम बड़ा सुहाना लगे। मैं एक शाम चुरा लूं अगर बुरा न लगे। मैं एक शाम मैं एक शाम चुरा लूं अगर बुरा न लगे। जो डूबना है तो इतने सुकून से प्यारे। जो डूबना है जो डूबना है इतने सुकून से डूबो। जो डूबना है जो डूबना है तो इतने सुकून से डूबो के आस पास की लहरों आस पास की लहरों को ये पता न चले। घणी वक्त आवा गेबी माणसो खोवाई जाए, साधु संतो खोवाई जाए, कोई बाणाधिकारी माणसो होय खोवाई जाए। अपने एम होय के आया छे के नहीं, एनी बाजू में बैठा होय एनो परिवार होय ई पण ओळखी न के बाप भाई जो डूबना है खोवाई जाव होय तो जो डूबना है तो इतने सुकून से डूबो।
आस पास की लहरों को ये पता न लगे कि आस पास की लहरों को ये पता न लगे तुम्हारे सैर करो बड़ा सुहाना। પણ આયા કેવી વાતો છે બાપભાઈ, આ તો પોતાના અભિમાન ઉપર, કોઈને પૈસાનું અભિમાન હોય, કોઈને કુટુંબનું અભિમાન હોય, કોઈને સત્તાનું અભિમાન હોય, એ પોતાને પોતાના ઉપર મરે છે, ભગવાન ઉપર કે ખુદા ઉપર મરતા નથી. ખુદી पे मरते हैं लाखों बंदे, खुदी पे मरते हैं लाखों बंदे, खुदा पे मरता है कोई। खुदी पे मरते हैं लाखों बंदे, खुदा पे मरता है कोई। हर बाप बेटे और भारी भाजी, माँ बेटी बहना में है लड़ाई। हर बाप बेटे और भारी भारी, माँ बेटी बहना में है लड़ाई, माँ बेटी बहनों में है लड़ाई। फंसे है फंदे, फंसे है फंदे असद गुगज से। असद गुगज से એટલે કે અસદ ગુગજ નો મતલબ થાય છે ઈર્ષા. દાસતાર બાબુ આનો અર્થ કરે છે કે ઉર્દુ ભાષામાં ઈર્ષાને અસદ ગુગજ કહેવામાં આવે. फंसे हैं फंदे असद गुगज से, खुदा से डरता है कोई। खुदी पे मरते हैं लाखों बंदे, खुदा पे मरता है कोई कोई। फंसे हैं फंदे असद गुगज से, तो खुदा से डरता है कोई कोई। बुराई वाले बहुत है इंसान, भलाई करता है कोई कोई। न जाने कैसा असर था उनकी आँखों में, मस्ती वाला मानवी होय, नाम समरणનો કોઈને નશો હોય, તેનો ચહેરો મારકનો હોય, મોરો મારકનો હોય, હૃદય સુધી કોઈ પૂગે નહીં, હૃદય એનું ગાયનું હોય, પણ મોરો એવો હોય, એની આંખો એવી હોય, એને જોઈને માણસ બીવે. કાંઈ એમ લાગે કે આ નશાખોર માણસ છે, પણ એવું હકીકતમાં હોય નહીં. न जाने कैसा
असर था उनकी आंखों में, वो मुंह छुपा के भी जाए, वो मुंह छुपा के भी जाए तो बेवफा ना लगे। ये न जाने कितना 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 न जाने कितना असर था उनकी आंखों में, वो मुंह छुपा के भी जाए वो मुंह छुपा के भी जाए बेवफा तुम्हारे शहर का मौसम, तुम्हारे शहर का मौसम बड़ा सुहाना लगे, तुम्हारे बड़ा सुहाना लगे। છેલ્લી કડીમાં બાપાએ એવું લખ્યું છે, જેણે જેના પરિવારમાંથી જે ગુમાવ્યું હોય એ તો એને કોઈ દી ભૂલી ન શકે। तुम्हारे बस में, तुम्हारा हाथ नहीं बात हो तो तुम्हारे बस में अगर है तो भूल जाओ हमें, तुम्हारे बस में तुम्हारे बस में अगर है तो भूल जाओ हमें, भूल जाओ हमें, भूल जाओ हमें। तुम्हें भुलाने में शायद, तुम्हें भुलाने में शायद हमें जमाना लगे, तुम्हें भुलाने में हमें जमाना
વાલા એક રે એ બ્રહ્માદિના દિવસમાં એ ચૌદવાર ઇન્દ્ર બદલી જાતા કોઈ બ્રહ્માને મારું રે પિયારી માધવ ઉડમાં મન મથુરા નગરમાં વેલણા જોડો એ મોડવા વઢાવું રે વાલીડા આલા રે લીલા રે વાસ રે વઢાવું રે વાલીડા એનું પેવેલું ઘડાવું હે દીવા ધોરી રે વાલીડા એને ચટકતી એ ચાલ રે ચલાવું હે જીવાલા હે જી મારું રે પિયો મથુરા નગરમાં માધવ કુળમાં વેલણા જોડો હે જી મોડવા હે હે વેલણીએ જોડાવું લસના બેની માથા શિવણાવું રે વાલીડા ભરતી ઘોઘરી મઢાવું રે હે જી મારું રે એ ભલે રે મજા રે નેતા સૈયાના સ્વામી વાલા
ગોપિયાનંદ સુખણા પામી રે વાલા. હે શ્રી રામ જય રામ જય શ્રી રામ જય રામ. ઓમ નમઃ प्रेम से बोलिए नमः पार्वती पति और महादेव. गंगे हर नर्मदे हर जटा